पूरा गांव में बिल बटा गे नहीं? पूरा गांव में बिल बटा गे हे साहब, बस ये दो चार घर बचे हे, जंगल में बसे बसे ना इंखर मन के। जा इनका मीटर देख के आना। ठीक है साहब। कौन है घर में भाई? बैगन। कौन है? देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। कहाँ है तुम्हारा मीटर है? ए दे मीटर है। 5, 2, 5500। अच्छा। ठीक है, समझ गया। तुम्हारे महीना में बिल है 1008। कइसन 1000 आहे, 100 आथे त इसने बना दे साहब। 500 रुपये लगही। अब तो मीटर ना हर महीने 100 रुपया है। ठीक है साहब, लात हूँ। ए, 500, 100 रुपया वाले बना दे। अरे, अरे, बोल ना, साहब सुन रही, अंगना में खड़े हैं। अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी चल, तेरे को ऑफिस में बताता हूँ। देख।